तेणु ये मानव आज्ञा केते परिवर्तन केते आपण मान चिंता करन एन कथा बाबा आउटे को अछि नाही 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 आपण मानकर गोटे कथा कहिबो बोला बेला आज्ञा आ गोटे कथा करिवो देखंतु केते परिवर्तनशील ये पृथ्वी कला जो दिन या मां गर्भरु प्रभु उद्धार करले ये मर्त्य मंडल को आसिलु बाबा कला गर्भरु पड़िलु महीरे पढ़िलु यंतुड़ी रे थिलो सोई गर्भरु पड़िलु महीरे सोइलु यंतुड़ी रे थिलो सोई आसिलु माँ गर्भरु जते बेले जन्म नेलु एंतुड़ी शाला रे माँ माने आपण मान लक्ष्य करो आज जुगरे अनेक छुआ जन्म होछंती बापा मो माँ माने बापा माने चिंता करंतु सेते बेले माँ मानक घरे गोटे एंतुड़ी लिया लागे एंतुड़ी लिया हां उठियारी हुए आपण मानकर बारा यात्रा हुए षष्ठी पूजा हुए ए सब काई होतला आ एबे पिला जदी जन्म होला मेडिकल रे सिजेरिंग हेकरी छुआ जन्म होला कहला ये पिला देहरे बापा तेल हळदी लगेबो नाही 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 निया घास बाजीबो नाही आउ की एंतुली आगे डाक्टर खाना रे गल्ला एनआईसी भीतर पिला रहिला वेंटिलेटर पड़ी के रहिला नाही आगो काल दे हो नतला नाही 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 किंतु आसिला बेले गोटे निया आसिला बेले जीवो गोटे निया जळिबो ना हेला एंतुली निया ओरे मोला बेले आ गोटे निया जळिबो ता ना जुई निया ये दुई निया को नहीं सृष्टि हला दुनिया हे बोला न लगल भगवान जय या ना हला दुनिया ये दुनिया आ गया दी दिन ने ओढ़े दिन कोन ओढ़े दिन कोन ना जन्म हल दिन आ गया मरिबो दिन आउ बापा लो ओलिटा अभिनय तथापि अनांत नउछ राता राती बड़ मनिष हेबी घर भांगी जायछि तयारी हबो गार बड़ साउकार हेबी बड़ गायक हेबी बड़ बायक हेबी बड़ पालिया हेबी केते आशा आ केते आकांक्षा हम भीतर अछि ए कथा को दिन हम अनुचिंता करिनी चंड बाबू आज्ञा तेनु करी आज्ञा एंतुली साल रे जते बेले ये जीव आसे आउ तो एंतुली निया नाही ए बाबा गायनाचार्य गायक रत्न लोकनाथ कर नीलाचल निखिल उत्कल पाला जगतर श्रेष्ठ गायक सेदिन मोटा पद कहि देले कोन कहले काल को कथा हेला नुआरे मो प्राण बंधुआ काल को कथा हेला नुआ तुलसी मूलरो जल शून्य हेला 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 बुझिले बिछुआती पुआरे प्राण बंधुआ रे प्राण बंधुआ कथा हेला नुआ एक नंबर
ଗ୍ରାହୀ ବିବେକ ମହୋଦୟ ମାନେ ଲୋକନାଥଙ୍କର ମହୋଦୟ କହିଲେ ସ୍ୱର୍ଗତ ଗାୟନାଚାର୍ଯ୍ୟ ଆଜ୍ଞା ଗାୟକ ରତ୍ନ ଲୋକନାଥଙ୍କର ଆଉ ଏମିତି ପୁଅ କଣ ଏ ପୃଥିବୀରେ ଜନ୍ମ ହବ ତାଙ୍କ ପାଦରେ ଆଜି ଅନନ୍ତ କୋଟି ଦଣ୍ଡବତରେ ବାବା ବାବା 18 ବର୍ଷରୁ ଯିଏ ନାରାୟଣଙ୍କ କାନ୍ଧରେ ବୋହି ପାଲା ପରିବେଷଣ କଲେ କଳାକାର ଜୀବନ ପୁରା ଦୁଃଖମୟ କୋଉଠି କଣ ମିଳିବ ତା କହି ହବନି ବାବୁ ସେଦିନ ଲୋକନାଥ କର କହିଲେ ଇଏ ନୂଆ ଯୁଗରେ ନୂଆ କଥା ଆଉ ପିଲାମାନେ ତୁଳସୀ ମୂଳରେ ପାଣି ଦେବେନି ଆଜ୍ଞା ଆମେ ମାନେ ହିନ୍ଦୁ ଧର୍ମ ଆମେ ମାନେ ହିନ୍ଦୁ ଆମ ଦାଣ୍ଡ ଦ୍ୱାର ଆଜ୍ଞା ତୁଳସୀ ଗଛ ରହିବା ଦରକାର ବେକରେ ତୁଳସୀ ମାଳି ପିନ୍ଧିବା ଆମର ଧର୍ମ ଆଜି ଗୋଟେ ମାଳି ପଡୁଛି କାଲି କହିଥିଲି ବୋଲି ଆଜି ଗୋଟେ ମାଳି ପିନ୍ଧିକି ଆସିଛନ୍ତି ଏଇଥିପାଇଁ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମହାପ୍ରଭୁ କହିଲେ ଗଳାରେ ନଥିବ ମାଳ ଲୁଙ୍ଗି ପିନ୍ଧା ହେବେ ତଳକୁ ତେଣୁ ସରବେ ହେବେ ନିର୍ମୂଳ ସୁଜନ निर्मूल सुजन सर्वे होइबे निर्मूल सुजन आपण मानकर मालिकार अच्युतानंद महाप्रभु रामदास को कहले कहले राम सर्वे हेबे एकाकार नथिबो वेदर विचार भागवत कहले ए जो लुंगी पिंदा कथा कहलनी कि तमे तो सदा बेले ए कथाटा कहउचो मालिका कथाटा मु तो घरे जाय के लुंगी पिंदुची सारे कोन कहबी से कथा मु लुंगी की सिलाई कर देछि सिलाई कर दी मुंडा जाको सिलाई कर देछि भलो होला राती रे आगे मोर टिके लुगा पटा दिहरे रहनी अच्छा मु खाली पटा पटा है कि गडे जेमिति गडे से लुंगीटा को मु सेंति लुंगी सिलाई करी बांधी देछि मु गडुची से लुंगी सेंति गडुची मु गडुची लुंगी सेंति गडुची तमरा जाति रे तमे कोन महापात्र मालीहर ठाकुर को पूजा करिबा शिवंकर पूजा करमु तमे पूजा कर सकाळ पाइले लुंगी पिंधिबा को धर्म थिला पठाण को धर्म मुस्लिम धर्म आज्ञा मालिकार अच्युत कोन कहले गला होइबे पठाण बेस आज्ञा होइबे पठाण बेस यथकु अच्युति करिब कि साग तेणु समूले होइबे ध्वंस सुजन सुजन भगवान की बिना सभार समय आसिक पहुंचला तमे माली महापात्र तमे धोती पिंधिबा कथा गामुछा कोछा मारिक पिंधिबा कथा हे भगवान हे बापा आपण मानकर कवि कहवा को गले आजिर धर्म आपण मानकर हिंदू धर्म रहिला नहीं केही कार धर्म रखिबा ना जाति धर्म कुल धर्म रहिबो ना कला विधवा ब्राह्मणी विभा मु कहने आज्ञा मालिकार अच्युत कहले कला विधवा ब्राह्मणी विभा ये सेठी बाबा विधवा ब्राह्मणी विभा कथा सुनिले तो होइबो काबा बौल फूला बाउल फूला आउ न रहिब भक्ति सेवा बाउल फूला नारायण बाबा तीर सेवा बाउल फूला नारायण भक्ति सेवा बाउल फूला कहा धर्म कही रखिले चंद बाबू आज्ञा ब्राह्मण हरे झीटे जब विधवा हो जाए से आज्ञा आउ ब्राह्मण हर झील बाहा नहीं इबे आपणकर झील बाहा हम 2 मास पर ज्वाई एक्सीडेंट होके मरजी 18 वर्ष 20 वर्ष झील बाल्य विधवा होके आप रखिबे नहीं आज्ञा ना 5 लाख नहीं 10 लाख नहीं झील आउ 2 लाख जाऊ आउ 5 लाख जाऊ आउ गोटे ज्वाई देखिए बाहा करी निश्चित एलानी आज्ञा एलानी एटा को धर्म धर्म नथिला
ଆଜ୍ଞା ଆପଣ ମାନଙ୍କର ଧର୍ମ ଆଉ ନାହିଁ ନା ଲୁଙ୍ଗି ପିନ୍ଧିବା ମୁସଲମାନ ଧର୍ମ ଧର୍ମ ଆମେ କଣ କଲେ କଣ କାଲି ବାପାଙ୍କର ଆଜି ବାର ହଁ କାଇଁ କେହି ତ ଜଣେ ଧୋତି ପିନ୍ଧି ନାହାନ୍ତି ଏହେ ଓ ନାଇଁ ନାଇଁ କେତେ ପିସ୍ ଲୁଙ୍ଗି ଆସୁଛି ଲୁଙ୍ଗି 70 ପିସ୍ ଆପଣ ମାନଙ୍କର ତିଳୋଦକ ଦେଲା ବେଳେ ପିତୃ ପୁରୁଷଙ୍କୁ ଆମେ ତର୍ପଣ କଲା ଦେଲା ବେଳେ ଶୁକ୍ଳ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧିବା ଆମର ଧର୍ମ ଧର୍ମ ଏ ବାବୁ ଆର ବର୍ଷ କାର୍ତ୍ତିକ ମାସରେ ମୋ ଦାଦାଙ୍କର ଦେହାନ୍ତ ହେଲା କୀର୍ତ୍ତନ ବନ୍ଦ ହେଲା ଯେତେବେଳେ ଗଲେ ମତେ ଲୁଗା କିଣିବାକୁ ନେଲେ ମୁଁ କହିଲି ସବୁ ତ ଧୋତି ବାହାର କର ଆମ ଦାଦା ପୁଅ ଭାଇ କହୁଛି ତମେ କଣ ଧୋତି କାଢିଲଣି କଣ ଧୋତି କାଢିଲ ନା ନାଇଁ କେହି ରାଜି ନୁହଁ ମାଲ ମାନେ ତ ରାଜି ହଉନାହାନ୍ତି ନାଇଁ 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 କହିଲେ ସେ ଲୁଗାରା କଣ ହବ ସେ ବାପାର କିଛି ଆମେ ତାକୁ ପିନ୍ଧୁନୁ ନାଇଁ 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 ଲୁଙ୍ଗି ଖଣ୍ଡେ ଆଣିଦବ ନହେଲେ କାର୍ଟୁନ ପ୍ୟାଣ୍ଟ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ କରିଦିଅ କାର୍ଟୁନ ପ୍ୟାଣ୍ଟ 70 ବର୍ଷର ବୁଢା ପିନ୍ଧିଲା ହାଫ ପ୍ୟାଣ୍ଟ କଲା ନୂଆ ଫ୍ୟାସନ ସଜାଇ ମୋ ଫୁଲ ବଉଳ ବେଣୀ ଆହା ମୋ ଫୁଲ ବଉଳ ବେଣୀ ଆହା ମୋ ଫୁଲ ବଉଳ ବେଣୀ ଏବେ ବଜାରକୁ ଗଲେ ଚିହ୍ନି ହେବ ନାହିଁ କିଏ ଅଣ୍ଡିରାକେ ମାଇ ମୋ ଫୁଲ ବଉଳ କୂଅରେ ପଡ଼ିଲା ଝାଞ୍ଜ ମୋ ଫୁଲ ବଉଳ ବେଣୀ ଆହା ମୋ ଫୁଲ ବଉଳ ବେଣୀ ଗୋଟିଏ ଘରେ ତ କୋଡ଼ିଏ ବାଞ୍ଝ କିଏ ବୋଳି ଦବ ସଞ୍ଜ ମୋ ଫୁଲ ବଉଳ ବେଣୀ କଣ ତ ମତେ ଖାଲି ଧମକଉଛ ଯେ କଣ ଏଟା ଗାଉଛ ଗୀତ ଗାଉଛି କୋଉ ଗୀତ ଇଏ ଗାଉଛ ମାନେ ମୁଁ ତମ ନିଜସ୍ୱ ଗୀତ ଆମ ନିଜସ୍ୱ ଗୀତ କୂଅରେ ପଇଲା ଝାଞ୍ଜ ଗୋଟେ ଘର କରେ 20 ଜଣ ମନ୍ଧ୍ୟା ନାରୀ ହଁ ଏଟା କୋଉ ଜିଲ୍ଲା ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲା ଆମେ ପୁରା ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲାରେ ଅଛେ ଆମର ପୁରା ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲା ତମର ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲା ହଁ ଆଚ୍ଛା ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲାର ହଁ କୋଉ ବ୍ଲକ କଥା ଆମ ରଣପୁର ବ୍ଲକ କଥା ଏଇ ରଣପୁର ବ୍ଲକ କଥା କୋଉ ପଞ୍ଚାୟତ ଆମ ଚମ୍ପାଗଡ଼ ପଞ୍ଚାୟତ କେତେ ନମ୍ବର ୱାର୍ଡ ଆମର ହଉଛି 10 ନମ୍ବର ୱାର୍ଡ ଘର ନମ୍ବର କେତେ 175 ଗାଁ ନା ବେଣ୍ଟ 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 କାହା ଘର ଆମ ଘର ମୁହଁକୁ ଟିକେ ଲଜ୍ଜା ଲାଗୁନି କଣ ଲଜ୍ଜା କହିଲା ଆମ ଘରେ 20 ଜଣ ବନ୍ଧ୍ୟା ନାରୀ ତମେ କୁଆଡୁ ଆସିଲ ସାର୍ ମୁଁ ପୁରା ଆସିଛି ବେଣା ଗାଁ ଯୋଉ ଆମର ଗୋଟେ ଅନାଥ ଆଶ୍ରମ ନାହିଁ କି ସେଇଠୁ ପୁରା ଆମ ବାପା ଯାଇକି ଆଣିଲେ ଯେମିତି ପିଲା ଥିଲା କିଛି ବୁଡିଗଲା ନା ନାଇଁ ସେଇଠୁ ଆଣିଲେ ପୁରା ମୁଁ ପୁରା ହଉଛି ଗୋଟେ ଅନାଥ ପିଲା ସେଇଥିପାଇଁ ବୁଦ୍ଧି ଗୁଡାକ ଭାରି ପ୍ରଖର ହଉଛି ପିଲାର ଚଣ୍ଡ ବାବୁ ଆଜ୍ଞା ଇଏ ଘର କଥା କେବେ କହିବନି ସାର୍ ଖାଲି ଘର କଥା କହିବନି ନା ଆଉ ନଅଟା କଥା କେବେ କହିବନି ନଅଟା କଥା କେବେ କାହା ଆଗରେ କହିବନି କେମିତି କେମିତି ସାର୍ କହିଲ ଆପଣ ମାନଙ୍କର କବି ଲେଖିଲେ କଣ ଲେଖିଲେ ଗୋଟାଏ ପଦ କଣ ଆୟୁର୍ବେଦ ଗୃହ ଛିଦ୍ର ମନ୍ତ୍ର ମହିତୁନ ମହୋଷଧି ଅପମାନ ତପଦାନ ନବକର୍ମାଣୀ ଗୋପୀୟତେ ଆପଣ ମାନଙ୍କର କହିଲେ କବି ନୀତି ଶତକରେ ଭତୃହରି ଲେଖିଲେ କହିଦେଲେ କହିଲେ ଆୟୁର୍ବେଦ କଣ କିରେ ତମର ଆୟୁଷ କେତେ କାହାକରେ କହିବ ନାଇଁ କେତେ ଧନ ବିତ୍ତ କହିଲେ ଧନ ବିତ୍ତ କେତେ ଟଙ୍କା ପଇସା ରଖିଛ କେତେ ବ୍ୟାଙ୍କ ବାଲାନ୍ସ କରିଛ ଏକଥା କାହାକରେ କହିବ ନାଇଁ ଦୁଇ ଗଲା ଆୟୁର୍ବେଦ ଗୃହ ଛିଦ୍ର ଘରର ଯୋଉଟା ଦୁର୍ବଳ କଥା ସେ କଥା କାହାକରେ କହିବ 3 ଗଲା ଆୟୁର୍ବେଦ ଗୃହ ଛିଦ୍ର ମନ୍ତ୍ର ଗୁରୁ ମନ୍ତ୍ର ଯୋଉ କର୍ଣ୍ଣରେ ଦେଲେ ଗୁରୁ ସେ ମନ୍ତ୍ରଟା କାହାକରେ କହିବ ନାଇଁ ମନ୍ତ୍ର କହିବ 4 ଗଲା ମନ୍ତ୍ର କିନ୍ତୁ ଏବେ ଅଷ୍ଟପ୍ରହରୀରେ କଣ ଫୋପାଣି ପକଉନ୍ତି ତ ଏ ବାପା ତେଣୁକରି ସିଏ ତ 16 ନାମ 32 ଅକ୍ଷର ଜପ ହବ ଆପଣଙ୍କର ଅଷ୍ଟପ୍ରହର 24 ପ୍ରହର ଛାଡି ଦିଅ କିନ୍ତୁ ଆପଣ ମାନଙ୍କର କହିଲେ ଆୟୁର୍ବେଦ ଗୃହ ଛିଦ୍ର ମନ୍ତ୍ର ମୈଥୁନ କାହାକରେ କହିବ ସାରେ ମୁଁ କହିକିରି ଯୋଉ ଜୋରିମାନା ଦେଲି ମୁଁ ସେ ମୈଥୁନ ଅର୍ଥ କଣ ଯେ ମୁଁ ତ ଜାଣିନି ବୁଢାଟି ହେଲାଣି ମରିବା ବୟସ ହେଲାଣି ସବୁ କଥା ଜାଣିଲ ମୈଥୁନ ଜାଣି ପାରିଲନି ମୈଥୁନ କଣ କିରେ ଆଇ ଯୋଉ ମୈଥୁନ ବୋଲେ ଯୋଉ ମେଥିକିରି ଖାଆନ୍ତି ଯୋଉ ଆମର ଆମ୍ବ ୱାଉ କଞ୍ଚା ଲଙ୍କା ବନ୍ଦ କର କହିଲା ଆମ୍ବ ୱାଉ ଆମର ମେଥିକି ଖାଏ ତାକୁ ମୈଥୁନ ସାର୍ ଆଉ କଣ ଯେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀଙ୍କର ସମ୍ଭୋଗ ହେ ଭଗବାନ
ମୁଁ 50,000 ଜୋରିମାନା ଦେଇଦେଲି ଏମିତି ଗୋଟେ ଝିଅକୁ ଭଲ ପାଇକିରି ଆଜ୍ଞା। ବୁଆ ବୁଆ ଆଉ କହନି ତମ ପ୍ରେମ ଉଛୁଳି ପଡୁଛି ନା। ବୋଲା କମେ ବାବା ଦେଖିଲେ ବାପାରେ ଲୋକ ଭେଟଣା ହେଇଯିବ। ୟାକୁ ପୁଣି କୋଉ ଝୁଅ ଭଲ ପାଉଥିଲା। ଆଜି ନୁ 10 ବର୍ଷ ହେଇଗଲାଣି। କମେ ସେତେବେଳେ 15 ଦିଆ ଚେହେରା ଥିଲା। ହେ ଭଗବାନ। ତେଣୁ ଚଣ୍ଡ ବାବୁ ଆଜ୍ଞା ତେଣୁ ମୈଥୁନ କହିଲେ ନାରୀ ପୁରୁଷର ଆଜ୍ଞା ସମ୍ଭୋଗ। ଏ କଥା କାହା ଘରେ କହିବ ନା। ମନ୍ତ୍ର ମୈଥୁନ ମହୋଷଧି ତମକୁ ଜଳ ଉଧୁରୀ ହେଇଛି ତମେ କଣ ଔଷଧ ଖାଉଛ କେବେ ହେଲେ କଥା କାହାକୁ କହିବ। ତମକୁ ବଡ ରୋଗ ହେଇଛି। ତାହେଲେ ହେମ ଗାଲି ବାପା ଆପଣ ବାଲକର ମନ୍ତ୍ର ମୈଥୁନ ମହୋଷଧି ଅପମାନ କାଲି ତମର ଭଲ ହେଲାନି। ଯାହା ହଉ ଜଗତ ଭିତରେ ଚଣ୍ଡ ବାବୁ ଆଜ୍ଞା ଆପଣ ମାନଙ୍କର ବାପା ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲା ଘର ତମ ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲାର ପ୍ରତିଭା ତମେ କହିଲି କାହିଁକି ନା ପାଲା ଜଗତରେ ତମେ ବାଜା ବଜେଇ ପାର। ଆଜି ମୋ ସାଙ୍ଗରେ କୀର୍ତ୍ତନରେ ପାଳି କରିପାରୁଛ କାଲି ବାଜା ବଜେଇ ପାରୁଛ ଗୋଟେ ଯୋଡେ ଗାୟକ ଉତାରି ଦେଲଣି ଗୁରୁପାଦ ବାଚ୍ୟ ହେଲଣି ମୋ ସାଙ୍ଗରେ ଆପଣ ପାଳି କରୁଛନ୍ତି। ଭାଷା ପହଲିସର ଭୁଲ ହବ କେତେବେଳେ ତୁ ବୋଲି କହିଲେଣି ତମକୁ ତୁ ବୋଲି କହିବେ କେତେ କେତେ ଗାୟକ ଗାୟିକା ମାନେ ଆଜ୍ଞା 60 ବର୍ଷର ବୁଢା କହୁଛ ହଇରେ ପୁଅ ହଇରେ ଅମକ ହଇରେ ଢିଙ୍କି କିରେ ଭାଷା କହିବା ସଂଯୋତକର ଗାୟକ ହବ ପଛରେ ଗାୟକ ହବ ଆগে ଭାଷା ପ୍ରତି ମନ ଧ୍ୟାନ ଦିଅ। କଲା ଭାଷା ହିଁ ଜୀବନ ଶକ୍ତି ଜାତି ମାନଙ୍କର ଭାଷା ଜାତି ମାନଙ୍କର ଯେଉଁ ଜାତି ଭାଷାହୀନ ସେ ଜାତି ବର୍ବର ହେ ବାବୁ ସେ ଜାତି ବର୍ବର হে বাবু জাতি বর্বর যারা আজ্ঞা ভাষা ঠিক না यूट्यूब जुग चैनल जुग आपण माने घरे घरे समस्त मोबाइल खोलिले आपण माने देखंती कहा ना कहू नहीं ना आपण देखिबे गोटा 70 वर्षर बुढ़ा पालिया हेकरी हमर जाइछन ताकू हमें कहबा होई रे ता ना धरि के कहबा ना नाइ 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 कारण भाषा आजी छुआटे जन्म होउछ आजिर पुओ को जदी आपण तमे बोली न कहिबो से भाषा शिखिबनी आज गोटे मो नातुनी घर को आस्तिला मु ताकू टिके गोटे अबागिया कथाटे कहि दे आज्ञा मु कहिबार गोटे सेकेंड हेनी सेटा से उल्टे की मते कहि दला एहे छाटहर पिला छाट बाटहर पिला सम्मान पाइबा को हेले प्रथमे किछ सम्मान शिख सम्मान किछ का को दियो तू ता रे रा होई रे किरे एमती करिवो नाइ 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 याकू तुमको कलाकार बोली कहिवो नाइ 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 ए कलाकार महोदय मान सजाग हो भाषा प्रति मन ध्यान दियो काहेकि ना पल्ली कवि नंद किशोर बळ कहिले कोन कहला बापा जेउ जाते भाषाहीन से जाते बर्बर थिले थाउ पछे गुण हजार चरित्र नथिले सब सार भाषा कहबार आज्ञा कथा होची अमृत जगन्नाथ दास कहले अमृत 4 भागर विभक्त कौन कहला अमृत विनय वचन अमृत विनय वचन अहि तो शिव प्राणी मन अहि तो शिव प्राणी मन खाइछ बाबा मु खाइछि अमृत तमे खाइछ से खाइछि मु खाइछि समस्त खाइछन। अरे अमृत कोन आ तमे जानि न अमृत कोन आ अमृत परा कोन तम मुंडरे किछि नाइ छि मो मुंडरे किछि नाइ कोन अमृत तमे खाइछ साधारण तमे अमृत जानि न अरे अमृत सेडा न अमृत हां परा से जो एडे एडे पत्र होइगिरी एडे एडे थोला थोला आगे बुढ़ा बुढ़ा आगे पड़ची अमृत भंडारे एडा अमृत नुह हे भगवान ताकू तुम अमृत बोली कहछ आ कोन जे न खाई करी आगे आपनकर भारी मीठा भारी स्वाद से हला अमृत न देखि कि आगे सुंदर कोन आपन ताकू देखि ना आगे भारी सुंदर रे देखि न तुम किंतु सुंदर जानिलो ना न देखि सुंदर आपन कहबा आपन को पुओ कहबो आपन को बापा कहउतले जेजे बापा कहउतले से होछ कंदर्प
କନ୍ଦର୍ପକୁ ଆମେ ଦେଖିଛେ ନାଇଁ ସେଦିନ ତୃତୀୟ ନୟନ ପଡିଲା କନ୍ଦର୍ପ ସେଦିନ ଦହନ ହେଲେ କଣ ତାର ବାପା ଦେହ ରହିଲାନି ନା ହେଲା ବିଦେହ ବିଦେହ ତେଣୁ ଆପଣ ମାନଙ୍କର ଅମୃତ ଆପଣ ଦେଖି ନାହାନ୍ତି ନା ଖାଇ ନାହାନ୍ତି ନା ଭାରି ସୁଆଦିଆ ବୋଲି କହନ୍ତି କଣ କହନ୍ତି ନା ଆଜ୍ଞା ଲୋକଟା କଥା ପଦେ କହିଲା ଅମୃତ ଭଳି ଲାଗିଲା ନା ତାର ଯୋଉ ବ୍ୟବହାର ତାର ଯୋଉ ଭାଷା ଆଜ୍ଞା ଅମୃତ ଭଳି ଲାଗିଲା ଆଉ ତେଣୁ ଆପଣ ମାନଙ୍କର କଥା ହଉଛି ଅମୃତ ଅମୃତ ତେଣୁ ଚାରି ଭାଗର ଅମୃତ ଆପଣଙ୍କର ବିଭକ୍ତ କଲେ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ କହିଲେ ଖାଲି ସେତିକି ନୁହଁ ଆଉ କହିଲା ଆପଣ ମାନଙ୍କର ଅମୃତ ବିନୟ ବଚନ କହି ତୋଷିବ ପ୍ରାଣୀ ମନ ଏ ଧନ ଧରା ମୃତ ନାମ ଯାର ଧରା ମୃତ ନାମ ଯାର ସେ ଥାଏ ପ୍ରଭୁଙ୍କ ଧର ସେ ଥାଏ ପ୍ରଭୁଙ୍କ ଧର ଭଗବାନ କି ସେଦିନ ଆଜ୍ଞା ଅଧରାମୃତ କହିଲେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଅଧରରୁ ଯୋଉଟା ଆପଣ ମାନଙ୍କର ଆସେ ଅମୃତ ତାହା ହେଲା ଅଧରାମୃତ ଆଉ ଗୋଟେ ଅମୃତ କଣ କଣ ନା ପ୍ରଭୁଙ୍କର ଚରଣାମୃତ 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 ନାମ ଯାର ସେ ଥାଏ ପ୍ରଭୁଙ୍କ ପୟର ସେ ଥାଏ ପ୍ରଭୁଙ୍କ ପୟର ଆରେ ସେ ଥାଏ ପ୍ରଭୁଙ୍କ ପୟର ଆରେ ଅମୃତ ସମଜୁନି ଦିଶେ ପ୍ରାଣୀ ଭ୍ରମଇ କାମ ଆସେ ପ୍ରାଣୀ ଭ୍ରମଇ କାମ ଆସେ ପ୍ରାଣୀ ଭ୍ରମଇ କାମ ଆସେ ଚାରି ଭାଗରେ ଅମୃତକୁ ବିଭକ୍ତ କରାଗଲା ପ୍ରଥମ ଆଜ୍ଞା ଆପଣ ମାନଙ୍କର ବଚନ ହେଲା ଅମୃତ ତେଣୁ କଥା କହିବା ଯାର ଭୁଲ ଭାଲ ହେଲା କବି ପରା କହିଲେ କହିଲା ଯା ଭାଷା ଦୁର୍ବଳ ତାର କାହିଁ ଜ୍ଞାନ ତାର କାହିଁ ଜ୍ଞାନରେ ଭଲ ତାର କାହିଁ ଜ୍ଞାନ କି ସେ ରାଜ ଦୁଆରେ ସମ୍ମାନ ଦୁଆରେ ସମାନ ଦୁଆରେ ସମ୍ମାନ ଦୁଆରେ ସମ୍ମାନ ଦୁଆରେ ସମାନ ଦୁଆରେ ସମ୍ମାନ ଦୁଆରେ ସମ୍ମାନ ଦୁଆରେ ସମ୍ମାନ କଥା ଯାର ଠିକ ନା ସେ କୋଉଠି ସମ୍ମାନ ପାଇବ ନାଇଁ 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 ଚଣ୍ଡ ବାବୁ ଆଜ୍ଞା ତମେ ଜାତିରେ ମହାପାତ୍ର ଗୁରୁ ତୁଲ୍ୟ ଯାହା ବହୁତ ଭଲ କାମ କରିଛ କିନ୍ତୁ ଏଇତିକି ମୁଣ୍ଡରେ ବୁଦ୍ଧି ନାହିଁ କଣ କଣ ଆଜ୍ଞା ତେଣୁ ଅମୃତକୁ କହୁଛ ଅମୃତ ଭଣ୍ଡାକୁ କହୁଛ ଅମୃତ ଘରେ ବାପାରେ 20 ଜଣ ବନ୍ଧ୍ୟା ନାରୀ ଥିଲେ ଯଦି ତମ ବାପା ତମକୁ ଅନାଥ ଆଶ୍ରମରୁ ଆଣିଲେ କୂଳ ରକ୍ଷା ହେଲା ଏ କଥା କଣ ପଦାରେ କହିବା ଠିକ ନାଇଁ ସାର୍ ଏଟା ଠିକ ନୁହଁ ଆଉ ଦିନେ କହିବ ନାଇଁ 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 ଆଉ କହିବ ମୋ ଜ୍ଞାନୀ ବାପା ତେଣୁ ଆପଣ ମାନଙ୍କର ଅହୋ ଭାଗ୍ୟ ସେଦିନ ଇଏ ମଣିଷ ଯେତେବେଳେ ମା ଗର୍ଭରୁ ଆସିଲା କହିଲା ପ୍ରଭୁ ମତେ ଏ ନର୍କ ଯନ୍ତ୍ରଣାରୁ ଆପଣ ଅନୁଭବରେ ଉଦ୍ଧାର କର ପ୍ରଭୁ କହିଲେ ମୁଁ ତତେ ଉଦ୍ଧାର କରିଦେବି ହେଲେ ମୋର ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ ଟିକେ କରିବୁ ମଣିଷ କହିଲା ଆଜ୍ଞା ମୁଁ କଣ ବୋକା ଆଉ ଆପଣଙ୍କ ନାମ ମୁଁ କେବେ ଛାଡ଼ିବି ନାଇଁ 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 ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଆଉ ନାମ ଅଛି ନା ନା ଆଉ କଳିର କରାଳ ଗତି ବହୁଳ ହେଲା ନାମକୁ ଓଲଟେଇଲେ ମନା କୀର୍ତ୍ତନକୁ ଓଲଟେଇଲେ ନର୍ତ୍ତକୀ ଏଇ ଜ୍ଞାନୀ ବାପା ମାନେ ସେଦିନ ଆପଣଙ୍କର ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମହାପ୍ରଭୁ କହିଲେ ବାପା କଲା ବାଳୁ ତଙ୍କ ସଙ୍ଗେ ଖେଳି ନା ରଙ୍ଗେ ଆରେ ବାଇ ପ୍ରାୟ ହୋଇ ବୋলো রাধে রাধে তঙ্গ সঙ্গে খেলি নানা রঙ্গে বাই প্রায় হই গোলো যুবা বয়সরে কাম বাধা দেলা বয়সরে কাম বাধা দেলা যুবা বয়সরে
के बोले नंदकंद भगवान जो दिन आज्ञा माँ गर्भरू आसिल 5 वर्ष पर्यंत बाबा रे बाचलामी रे गला 15 वर्ष 20 वर्ष हला खेल बुल कलु 20 वर्ष जेते बेले हला टिके ज्ञान आसिला सेते बेले कोन हरि कथा मने पड़ला नाइ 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 सेते बेले आपनकर कामिनी कांचन पछरे पड़िला आपण मानकर सेदिन नारी बसा हेला या मानव रे नारी माया आपण मानकर कोई नहीं पाया आज्ञा आपण मानकर नारी रो माया हमें जानी परिवा ना कला विष्णु मोहिनी नारी माया गने जे समय विदो छाया गने जे सने विदो छाया गने जे सने विदो छाया चंडो बाबू आया शेष पदड़ा कौन पड़िल घने जेसने विद्युत छाया ठीक अच्छे मो संगर गोटे पालिया आसला मो बंशी भाई कन्हईपुर मु कीर्तन गाउछि से पाली धरदला आज्ञा घने जेसने विद्युत छाया विद्यु हां जते बेले विद्युत छाया कह दला कन्हईपुर आज्ञा ज्ञानी बाबा माने अछन सुर बाबू हम अछन तांगा बापा आउ तरे कहले पुओ कोन पढिलो मु टिके हसी देली ना पुओ कौन पढ़िल कह पालिया पम के लगे से भूल कर दी जानी पारानी पालिया गुलिया कथा ना आज्ञा अर्थ भूल हो अर्थ भूल ना विद्यु कहले चंद्र चंद्र विद्यु कहले बिजुली बिजुली तेणु बिजुलीटा ठीक हम ना मेघ देहरे बिजुली आज्ञा जेतिक समय मारे ये क्षण सुख पाई आमे माने बापा कामिनी बसा हुए नारी बसा हुए तेणु आपण मानकर ठीक सैया तेणु कहला ये रूपे न करिब संग नरे जे सोमे पतंग नरे जे सोने पतंग नरे जे सोने पतंग जगन्नाथ दास कहले अन्नल देखला बेले पतंग माने दौड़ी करी आसंती हेलोजन लागि जेतेटा पोक जाय की बाजिबे मापारे से सामने मरिबे नारी रो अन्य नाम होउछ निया निया तेनु निया पाखरे जेते बेले आपण पहुंचबे नियार धर्म आज्ञा पोड़ीबो आपण को रखिबो नाइ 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 तेनु येरुपेन करिवो संग या अन्नले जे सने पतंग अन्नले जे सने पतंग अनले जेसने पतंग बोलियानंद कल्ल भगवान की जय हे मोर गुणग्राही विवेक महोदय माने मोड़ी दे रा ठीक अछि आपण मान कर कहिबार अर्थ ना सेदिन आज्ञा कहि दले जेते बेले बाबा रे कामिनी बसा हेलु कामिनी कांचन पछरे पड़लु हरि कथा मन रहिला ए बाबू जुबा बयस गला आसिला वार्धक्य बयस बुढ़ा हे गलु पुओ बाहाला झियो बाहाला झियो जुआई नाती नातुणी पुओ बहु हेले आउ सेते बेला आउ कोन तो कथा के सुनियो नाइ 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 ए पुओ भला वृद्ध तो होइलु यने को कहिलु या धर्म चिते नाही तो होइलो यने को कहिलो दया धर्म जीते नाही अरे भणई अच्युत पद्म पादे चित भणई अच्युत पद्म पादे चित देह पाए बोलाई रे भाई मन न भजलो राम भजिलो कृष्ण नाम रे भाई मन न भजलो राम नाम हे बरण्य गुणग्राही विवेक महोदय माने मोर बापा माने माँ माने भाई मान शीत भेजा राति कौन आपण मान पाखे अधिका कथा कहबार अर्थ ना आज्ञा ये बापार जीवन काल भितर आमती शरीर टे पाइब अनेक जन्म तप फले मानव जन्म मही तले सारे मुझे तले पिला आड़े जाऊनी कि सकाळु सकाळु मु नाम गाई गाई की जाउची कौन नाम गाउछ तो घर पटे नीति जाउची बुआ
तो भाई की मिठाई दौची एटा नाम आउ टिक अछि तो कुकुरा को गेल करूची बुआरे तो भाई की मिठाई दौची जेते बुझाइले जमा तू बुझुनु आलो मो परा भल पाउची रह रह तो बगु कहूची कहनलो रह रह तो बगु कहूची तो घर पटे नीति जाऊची तो भाई की मिठाई दौची तो झरका को नीति चाहूची तो कुकुरा को गेल करूची रा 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 नाम ए बयस रे ए कथा कहिबा तुम केते बड़ धृष्टता भूल बोले चिंता करुछ भत्ता पाइलानी कलाकार भत्ता हाँ हाँ 2000 कली जुगरे सैया हबरे मते 59 वर्ष होला हाँ तेणु ये बयस रे एटा नाम नाम यही नाम गाइले ये संसार भीतर उद्धार हब नहीं ए बापा हाँ प्रभुर नाम व्यतीत कली जुगरे धर्म नाई आओ को नाम ये नाम रे मूल्य नाई आज्ञा आया गोटे नाम अछि न होले डामरा राबी देला लो बंद कर से गीत कहला डांबेरा राबी देला लो ये नाम येले नो हाँ सारे कहला हरि बोली जोड़ा अक्षर कुशरी नहिब सगरे सोनाए हे बसगरे सोनारे भला नहे बसगरे सोनाए नहीं खगम सालू कहो जन अरे नहीं कदमी सानु काओ जन कौल करिबा मनाहे हरे बोले जोड़ा अक्षर कुसम नहे बसगरे सोनाए बोलानंद कंद भगवान की जय ये जो हरिनाम को आज्ञा सकड़टे सुना देले समान हबन रे नहीं प्रभुंकर नाम को मुखरे टिके उच्चारण करिवा हाँ प्रभुर नाम व्यतीत कली जुगरे धर्म नहीं आसिला बेले नाम नाम गला बेले आज्ञा नाम आसिला बेले निया निया गला बेले निया निया ये दुई निया को नहीं ना हेला दुनिया भला डाकी डाकी दिन बंधु भला बियल गला बुढ़ी डाकी डाकी दिन बंधु गोड़ा बोड़े डाकी डाकी दिन बंध नाम को घोषिली नाम को घोषिले तोर संसार को छाड़िए डाकी डाकी दिन बंधु बेल बला बोड़े डाकी डाकी दिन बंध नयागढ़ जिला हाँ ये हला कीर्तन कथा कीर्तन संकीर्तन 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 जगतर ज्ञान गणेश उपाधि पाइथिबा पुओ भागवत प्रधान कहिथिले कौन कहिथिले पुओ नयागढ़ संकीर्तन पाठुआ नयागढ़ संकीर्तन पाठुआ नयागढ़ संकीर्तन पाठुआ नयागढ़ संकीर्तन पाठुआ पुरी जिला वाला पाला नाठुआ पुरी जिला वाला पाला नाटुआ कटक जिला ओपेरा पाटिया कटक जिला उपरा पाटिया बड़म्बा साहित्य हाई कोटिया बड़म्बा साहित्य हाई पोटिया नरसिंहपुर दंड उठिया नरसिंहपुर दंड उठिया नरसिंहपुर दंड उठिया नरसिंहपुर दंड उठिया खंडपड़ा खंजणी रे गंठिया खंडपड़ा खंजणी रे गंठिया रणपुर वाला मान काटुआ हाँ ये रणपुर अंचल रे हाँ आपण मान कर हाँ कीर्तन ये होची हाँ या भितर कीर्तन सुन पड़िबो ना
हाँ पढ़ू ଆଉ ଏମିତି ଗୀତ ଗାଇଲେ ହବ ଆମ ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲା କୀର୍ତ୍ତନରେ କହିଲା ଭଳିଆ ଗଣ୍ଠି ଥରେ ଯାଇଥିଲେ ଆଜ୍ଞା ଗାଇବା ପାଇଁ ହଁ ବଡ ଭାଇ ମୋର ଅଛନ୍ତି ହଁ ଦୀର୍ଘ 15 ବର୍ଷର ବାଦ୍ୟକ ହଁ ମୋ ସାଙ୍ଗରେ ବଜେଇଲେ ଯାଇଥିଲୁ ବାଙ୍କି ପାଖରେ ଗୋଟେ ଗାଁ ହଁ ପାଣି କୋରଡ଼ ସେଠି ଜଣେ ବାବାଜୀ ଆଇଲେ କହିଲେ ବାପାରେ आ प्रहलाद बाबू आईच आम पुरी जिलार गायक आम छणा कीर्तन बोल ना आज्ञा तुम पुरी जिला वाला मु नो मु खोर्धा खोर्धागढ़ छुआ आम ना आम पुरी जिलार छणा कीर्तन बोले छणा कीर्तन ना भजा कीर्तन हो आम कीर्तन करूछु पिले बापा बोला प्रभु गौर सुंदर प्रभु गौर
ଜଗନ୍ନାଥ ହେ ଜଗନ୍ନାଥ ହେ ଜଗନ୍ନାଥ କିଏ ଡାକେ ଜଗନ୍ନାଥ କିଏ ଡାକେ କାଳିଆ କିଏ ଡାକି জগবন্ধু কে জপা মালিয়া কিয়ে ডাকে জগন্নাথ কে ডাকে কালিয়া কিয়ে ডাকে জগন্নাথ কিয়ে ডাকে জগবন্ধু কিয়ে ডাকে জগবন্ধু কে জপা মালিয়া কিয়ে ডাকে জগন্নাথ কে ডাকে কালিয়া কিয়ে ডাকে জগন্নাথ ডাকে কালিয়া কিয়ে ডাকে জগন্নাথ যশোদার কণ্ঠী ধন দেবকী হৃদ চন্দন যশোদার কণ্ঠী ধন দেবকী হৃদ চন্দন রাধিকার কিনা জন রাধিকার কিনা জন কাইচ মারিয়া ডাকে জগন্নাথ ডাকে কালিয়া ডাকে জগন্নাথ কিয়ে ডাকে জগবন্ধু কিয়ে ডাকে জগবন্ধু কে জপা মালিয়া কিয়ে ডাকে জগন্নাথ কে ডাকে কালিয়া কিয়ে ডাকে জগন্নাথ গিরি গোবর্ধন ধরা কাননে বাছুরি চরা গিরি গোবর্ধন ধরা কাননে বাছুরি চরা মাইর মহত সরা মায়ের মহত সরা বরজ ধুলিয়া কিয়ে ডাকে জগন্নাথ কে ডাকে কালিয়া কিয়ে ডাকে জগন্নাথ কিয়ে ডাকে জগবন্ধু কিয়ে ডাকে জগবন্ধু কে জপা মালিয়া কিয়ে ডাকে জগন্নাথ কে ডাকে কালিয়া কিয়ে ডাকে জগন্নাথ নীলাচল নিবাসায় নিত্যায় পরমাত্মনে বলভদ্র সুভদ্রাভিয়ং জগন্নাথায় নমঃ শঙ্করে সদাবাস মাস
सिंह बाहिनी सारदे मम कंठिए निवासाय मा वाक्य देवी नमस्ते परम सम्मान्य मोर बरण्य गुणग्राही विवेक महोदय मान माँ बापा मान क्षुद्रतम कलाकार हिसाब से हरिमंच मंचासीन होगा मात्र अच्छा सर्वादौ सर्वप्रथम आज आपण मानकर अभय पाद पद्म आज्ञा अनंत कोटि दंडवत को जन मो गंतव्य पथरे पथिक हुए गाइबा कहवा भितर भूल भाल रहिबो काई भूल रहियो आपण मान मते क्षमणीय गुणरे क्षमा करी आए काई भूल रहियो कौन पे ना कौन तुम मागणा आसी ना पैसा दब न बजे कलिया लोकटा कि तुम कौन कलिया नुह कौन प्रथम रु ठिया हो कली कर कौन तुमर तो ना कहला भाया ओडिशा रे कौन विख्यात हो गलानी प्रहलाद साहू कीर्तन गायक नंबर 1 गायक है तमें तो पैसा नब भूल भाला कहीं गायब कह कहल चंड बाबू आज्ञा ये जगत भितर किए जनक अच्छी किए जने व्यक्ति अच्छी मुंडरे हाथ देकर कहे मो जीवन में मु केबे भूल करनी ना ना किए कहि परिबे कहीं आज्ञा कहीं जगन्नाथ दास कहले पहले थर को थर पड़ी तले चाल अभ्यास बड़े अभ्यास चल अभ्यास आपण मान कर छुआटीए जिते बेले माँ गर्भर आसे बापा धीरे धीरे बापा चित्ते की तापर पेटेइबा पर गुरुंडीबा पर ठिया ठिया हबो तापर आज्ञा केते कचड़ा पड़िबो तापर से सीधा की चलिबो जेमिति आमे समस्त उच्च सेमिति कहिवार कथा आज्ञा आपण मानकर दिने हेले बापा कोनोसी व्यक्ति आमे कहि परिबानी जे आम जीवन रे भूल हेइनी नाही नाही जे भूल कुराडा जानिने आज्ञा ठीक र माने कोन से कहि परिबनी अनेक तो भूल हबो आपण मान को पाखरे कोन बा मु प्रभु कर कीर्ति गुण गान करबी ओह भाग्य अच्छा जा हो ये रणपुर माटी आपण को गां को आसिया पय एटा नुवा साई मानपुर मु आ तो जानि परलेनी मु नुवा पल्ली कहि कि नुवा पल्ली रे पहुंच भास्कर बाबू को फोन कला बेले मु कहला कि हमें नुवा पल्ली रे ना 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 सेटा नुवा पल्ली न मानपुर नुवा साई पुनी पचारि के सुल मु कहला हमें एपटा आस्तला हमको सस्ता पड़थांदा शीघ्र पळे आइथां तुम बुल्ली बुल्ली कि सेपटु हमें गोपालपुर आडू बापा आरपट बुल्ली के कमलेश्वर बाट हो से जा भी हो तेणु आपण मान पाखरे आसिकरी ये अधम गायक पहुंची अनेक कीर्तनिया गायक आपण मान अंचल किंतु कीर्तन शिखै पारे हे भगवान जदि से गायक माने कीर्तन टाको मर्यादा बढ़ाई थांते आपण आज बिना पाल तले कीर्तन करनो सतना मिछ जदि सेमाने कहि थांते ये कीर्तन ये खरा बापा झांजी शीत वर्षा सब बेला में खोला आकाश तले कीर्तन करबा ठीक छी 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 गोटे पट को लाइट लागि मु कैमरा आगे को अनेला आपण मो आगे नाही नाही पट को जतबेला आपण को अने की कहिबी मो कैमरा आगे मो पछ पटटा ए भाई तेणु चिंता करंतु आगे गाँ कथा कहले कि नाही गाँ कीर्तनिया कथा कहले गायक माने कहते ना हाँ आज्ञा काकर घर कैमेरा आगटा अच्छी तेणु मुझे एपट को बुली न बुलिले आपण पाखर मो पावर आसब ना मुह को न चाहिए कथा हम नाई नाई तेणु आपण मुह को चाहिला बेलू कैमेरा आगे मो पछटा गोटे गोटिया लाइट लगी लंठन लगे आग काल लंठन नुहब लंठन लंगल पोतिकी कंटीरे ओहले की यात्रा होउथला कि नाही होउथला जुग थिला एबे तो सब भेजाल हिय लागे आपण माने 70 वर्षर बापा चाउल भजा बे चोबौछन मु आपण खंडिसरे आसी दांत दीटा उपाडी चिंता करंतु चुट्टी पाचलानी 15 वर्ष आ सब तो भेजाल हिय लानी आ कोन हम सेतबेलिया गायक होई कि अछु सेतबेले गायक माने स्वर बांधुथिले बिना माइक रे गाउथिले आरपट गां को सुबुथला इमे त आमे माइक वाला को आश्रय कलुनी तेणु माइक फोन टिके हेले आमे कथा कहबो मासक 30 दिन हेले 25 दिन बापारे 45 दिन आमे कीर्तन हमरो कीर्तन दिन को दी दीटा गाय दीटा एठी आमे रडी की गायबो काली के स्वर नष्ट हो कि हमको डाके हमको के डाके हमको हो तथापि कला कोला
जीवन रे बापा शांति परा नाही कलाकार जीवन रे शांति परा नाही अन्य को हसाऊ आमे जीवन आज्ञा दुखमय अन्य मान को आनंद दबा को गला बेले कलाकार मान आज्ञा निज को कंदांती कहीं बापा कहली ना लोकनाथ कर आपण मानकर दिधाड़ी कहिथिले कहले अति गळ पिले बातुळती गाइले बदा अति लोभे धन अर्जिले हुए परकु गायनाचार्य गायक रत्न जिते आपणकर अखंड पुरी जिला हाँ सार जिते आपण पैसा दियंती मु नहीं नहीं करी टंका 10,000 खंड रखी देइथिली जेमिति 10,000 रखी देती मु ताउ सुध लगैली जेमिति सुध लगैली गोटे माई पिटी आसला कहला मु 10 टंका सुध देबी तू मत से 10,000 टंका दे दे सार मोर गोटा लोभ लगिला मु कहली याडे सारंकर पैसा कीर्तन पैसा राति रे मिलियो पुणी ये सुध पैसा ये तो दीटा जाक पैसा मोर हम मु तो ताकू दे देली 10,000 सुध आशारे से मूल बुड़ी जीव सारा परा सेया हैला गला मूल बुड़ी गला अति लोभे धन अर्जिले हुए पर को भोग अति बळ पिले बातुळ अति गाइले रोग अति अधिक गीत गाइबा बेले कलाकार माने रोगाग्रस्त होंती आज्ञा ये शरीर हो जाए आज्ञा रोगाग्रस्त अति अधिक कथा जे माने कहंती आज्ञा आपण मानकर भारसाम्य हरई करे पागलामी होबार संभावना अछि बाबू कलाकार जीवन तो दुखमय हो मो बापा मानक पाखरे कोन चारि पद कथा कहिबी जो बापा आज को एका आपनकर 12 दिन हला विदाय नेलेन मर्त्य मंडल को जिया आसे बापा दिन ना दिन मरिबो ना मरिबो आउ सब कथा सिना मिछ हबो ये मरिबा कथा केबे मिथिया हुए ना बोला मर्त्य मंडले देह बही देवता होई चंड बाबू मर्त्य एठिकी जिया से आज्ञा से मरिबो आउ सब मिछ हो जो आज्ञा मरिबा मिछ होबनी ना ना काहेंगे ना भगवत गीता आपण मानकर व्यासदेव कलम कले कोन कले कहला जात सही ध्रुव अमृत ध्रुव जन्म मृत्यु सियाच तस्मात् परिहार जारथे सोचित महर्षि सत्य जी जन्म होती आज्ञा सी मरिबो आज को 12 दिन हला बापा चली गले काली आमे मरिबा ये संसार रे केही बंचिबा नहीं दिन ना दिन समस्त को विदाय नवा को पड़िबो ये संसार हला आपण मानकर अनित्य एठी ये संसार रे स्थिरता आपण मानकर नाही ना अस्थिर जीवित लोके अस्थिर धन संपद अस्थिर पुत्र दारास या धर्म कीर्ति द्वय स्थिर कवि कहीदेला
कहला आज्ञा ये सब अस्थिर थिला बेले धर्म आ कीर्ति ये दीटा स्थिर स्थिर कहीं ना जगन्नाथ दास कहले कौन कहले धर्म धारणा ये जगत धर्म धारणा ये जगत धर्म धारणा ये जगत धर्म धारणा ये जगत प्राणी ये हुंती आत्मजात अरे प्राणी ये हुंती आत्मजात तेणु या धर्म को आपण मानकर धारणा करी भरोसा करी हाँ प्राणी जगत बंचे बंची धर्म आपण मानकर नाही ना ना बापारे कलिर प्रादुर्भाव बहुल हलानी हाँ हाँ तो कई कार कथा शुणिबा नाही नाई नाई तेणु आसंद मो माँ बापा माने हाँ। जीवन रे बड़ दुख होउछि 2 दिन दी दिन मानव जीवन रे हाँ चंड बाबू 2 दिन आज्ञा बड़ दुख सारे 2 दिन बड़ दुख मु जानी भला मानव जीवन दुख दू ई दिन जननी पियर त्यजिले जननी पियर दिले परण जननी पियर पुजिले परण जोदन आज्ञा नारी कवि अपर्णा देवी आपण मानकर लिखिले कहले मानव जीवन दुख 2 दिन 2 दिन जननी पियर तेजिले पराण जोदन बापा मर जीवे बड़ दुख हाँ जोदन आज्ञा माँ मर जीवे बड़ दुख बड़ दुख बापा माँ जोदन चली जीवे पुओ बाने बेसहारा हे हाँ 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 बापा रे सेदिन बापा नथिला पुओ हाँ हाँ कहला माँ कोले पुओ दुनिया थिला पुओ सभारे बापा दिला पुओ सबरे हारे ना बापा दिला पुओ सबरे हारे ना आज को 12 दिन हैला बापा चली गले बापा थिला पुओ सभारे हारेनी नहीं नहीं माँ कोले पुओ केबे कहारी को आज्ञा खातिर करना बापा भय करना ना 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 जो दिन माँ मरी जीवे बापा मर जीवे हाँ हाँ से दिन पुओर आज्ञा 10 दिग अंधार हो जाए ये मोर ज्ञानी बाबा माने लक्ष्य करिवे 12 दिन ही गला हाँ हाँ आज तंकर देहांत पर हरिनाम कीर्तन परिवेशन करिबा हाँ हाँ नाम व्यतीत कली जुगार आज्ञा धर्म नाय नहीं नहीं ये नाम को भजन कीर्तन बंदन अर्चन करिबा हाँ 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 बापा हाँ आपण मानकर कवि कहले कौन कहले कहले जिन हरि नाम सुनिले ही काना श्रवण रंध्र ही भवन समाना श्री राम जय राम जय जय राम राधे श्री राम जय राम जय जय राम सन्थ शिरोमणि तुलसीदास कहले आगे आपण मानकर जहाँकर हाँ कर्णधार रे या हरिनाम कीर्तन बाजे नहीं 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 बापा लो कवि कहले या कर्णटा कर्ण नुह ना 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 श्रवण रंध्र अहि भवन समान समाना अहि कहले सर्प सर्प भवन कहले आज्ञा गृह हाँ, हाँ। सर्पर गृह सांगरे बा गर्त सांगरे हाँ, हाँ। ए कर्ण बिल आपणकर समान हो जाए जा जा आसंतु सही भगवानଙ୍କର କଥା को टिके हाँ कर्ण बिलरे श्रवण करिवा हाँ कला कर हे साधु जन माने मन एक ध्यान हे माने मन एक ध्यान हे मन एक ध्यान डेरी कमरन यन
ହୃଦୟରେ ଦୂରେତା ଜୟ ବୋଲାନନ୍ଦ କନ୍ଦ ଭଗବାନ ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ଭଗବାନ କି ଜୟ ଆପଣ ମାନଙ୍କର ବହି ହେଲା ରସକଲ୍ଲୋଳ କବି ହେଲେ ଦୀନକୃଷ୍ଣ ଆପଣ ମାନଙ୍କର କଲମ କଲେ କହିଲେ ହେ ସାଧୁ ସଜ୍ଜନ ମାନେ ଆପଣ ମାନେ ଏକ ମନ ଏକ ଧ୍ୟାନରେ ଶ୍ରବଣ କରିବେ ବାବା କାହା କଥା ଆଜ୍ଞା ଗାୟକଙ୍କ କଥା ନାଇଁ ଆଜ୍ଞା ଆଉ କର୍ଣ୍ଣଡେରି କମଳ ନୟନ କଥା କମଳ ନୟନ କହିଲେ ଆଜ୍ଞା ପଦମ କମଳ କହିଲେ ଯୋଉ ଘୋଡ଼ିଅନ୍ତି ବର୍ତ୍ତମାନ ଆସିବ ଜୀବନ ସାରା ଏଇ ଝାଞ୍ଜ ବଜେଇବ ବାଜା ବଜେଇବ ପାଳିଆ ବାୟକ ହବ ଗାୟକ ହବ ନାଇଁ ଓ ରସକଲ୍ଲୋଳରେ ଦୀନକୃଷ୍ଣ କହିଲେ କମଳ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ ଘୋରି ହବା କମଳ ନୁହଁ ମଉସା କମଳ ଆମର ଘୋଡ଼ି ହଅନ୍ତିନି କମଳ ବଡ ଶୀତ ହେଲେ କମଳ କଣ କହୁଛ ଆରେ ସେ କମଳ କଥା ଏଠି ଲାଗିବ ନାହିଁ ଆଉ କଣ ତମେ ନ ଲଗେଇବ ବୋଲି କଣ ଆମେ ଲଗେଇବୁନି କି କଥା ଇଏ ତମେ କହିଲ କମଳ ଖାଲି ବୟସରେ ବଡ ହଉଛ ବୋଲି ନହେଲେ ନା ହାତ ଉଠିବାକୁ ଆମର ଅଳ୍ପ ସମୟ ତଣ୍ଟି କିଛି ବି ଫୋପାଡ଼ି ଦେବି ଯାଇକି ଧାନ କିଆରେ ଛୋଟିଆ ଲୋକଟା ନା 6 ମାସରେ ବିଲୁଆ ସାରି ପାରିବନି ମତେ ଟେକି ପାରିବନି ବାଟରେ ଭେଟଣା ହେଇଯିବ ମତେ 27 କିଲୋ 2ଟା ରାତି ନାହିଁ 1 ରାତି ନାହିଁ ଏ ଲୋକ ସାଙ୍ଗରେ ମୁଁ ଆଉଛି ଲୋକ କହୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଭୟ ଲାଗୁନି ମୁଁ କହିଲି ଭୟ କାହିଁ ଲାଗିବ ରାକ୍ଷସଟାକୁ ତ ନଉଛି ଯିଏ ୟାକୁ ଦେଖିବ କହିବ କଂସ ରାକ୍ଷସ ଆଉଛି ଇଏ ବାପା ୟାଙ୍କ ଗାଁରେ ଇଏ କଂସ ରୋଲ କରୁଥିଲେ ତେଣୁ କର୍ଣ୍ଣଡେରି କମଳ ନୟନ ଇଏ ଘୋରି ହବା କମଳ ନୁହଁ ଆଉ ବାଙ୍କା ଦାସ ପଦୁଟେ ମନେ ପଡିଯା କଣ ନୀଳାଚଳ ନିଖିଳ ଉତ୍କଳ ପାଲା ଜଗତର ଶ୍ରେଷ୍ଠ ଗାୟକ ହାସ୍ୟ କବି ଆଜ୍ଞା ବାଙ୍କା ଦାସ କୁଳବାଇରେ ଘର ଆମ ଖୋର୍ଦ୍ଧା ଜିଲ୍ଲାର ଗର୍ବ ଗୌରବ କଣ କହିଲେ କଣ ନା କମଳରେ କମଳ ଫୁଟିଲେଣି କମଳ ଫୁଟିଲେଣି କମଳ କମଳରେ କମଳ ଫୁଟିଲେଣି କମଳ କମଳରେ କମଳ ଫୁଟିଲେଣି କମଳ କମଳ ମୁଖୀ ସ୍ନାନେ ଗଲେଣି ଜୀବ ଧନ ହେ ପ୍ରାଣ ଧନ ହେ ଧରୁଛେ କର ମେଲାଣି ଧନ ହେ ପ୍ରାଣ ଧନ ହେ ଧରୁଛି କର ମେଲାଣି ଜଣେ ନାରୀ ସ୍ୱାମୀକୁ କହୁଛି ପୁରୁଷକୁ କହୁଛି ହେ ସ୍ୱାମୀ ରାତି ପାହିଗଲାଣି ମତେ ଏଥର ବିଦାୟ ଦିଅ ମୁଁ ସ୍ନାନ କରିବାକୁ ଯିବି ପୁରୁଷ ଜଣକ କହିଲା ନାଇଁ ମ ରାତି ପାଇ ନାଇଁ ରାତି ପାହିଲାଣି କମଳରେ କମଳ କମଳରେ କମଳ କମଳରେ କମଳ ମୋ କମଳ ତମ ଉପରେ ମୁଁ ଘୋଡେଇ ଦଉଛି ତମେ ମତେ ଛାଡି ଦିଅ ମୁଁ ଗାଧେଇବାକୁ ଯିବି ବଢିଆ ଅର୍ଥ ହଉଛି ମୁଁ ଗୁରୁ ପରା ସ୍ତ୍ରୀ କହୁଛି ମୋ କମଳଟା ତମେ ଘୋଡେଇ ଦିଅ କମଳ ଉପରେ କମଳ ନୁହଁ କମଳ ଉପରେ କମଳ ଆଉ ଟିକେ ମୁହଁକୁ ଲଜ୍ଜା ଲାଗୁନି ସେଇଟା ନୁହଁ ଆରେ କମଳରେ କମଳ କଣ କମଳରେ କମଳ ଆପଣ ମାନଙ୍କର କ କହିଲେ ଜଳ ଜଳ ଯୋଉଠି ଅମଳ ହୁଏ ସେକୁ କୁହାଯାଏ କମଳ କମଳ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ ଆଜ୍ଞା ପୁଷ୍କରଣୀ କମଳ ଶବ୍ଦ ଅର୍ଥ ହେଲା ଜଳ ଜଳ କମଳରେ କମଳ ପୁଷ୍କରଣୀରେ ଜଳ ଫୁଟିଲେଣି କମଳ ଇଏ ପୁଷ୍କରଣୀ ଜଳରେ କମଳ କହିଲେ ପଦମ କାହିଁ କହିଲି ରେ କାହିଁକି ଗୋଟା ପଦ ରସକଲ୍ଲୋଳ ଦୀନକୃଷ୍ଣ କହିଲେ କଣ କହିଲେ କହିଲା କମଳ ନୟନ ଇଏ କମଳ କରରେ କମଳ ତୁଅରନ୍ତି ସଦେରେ କମଳ ନୟନ କମଳ କରରେ କମଳ ତୋଳନ୍ତେ ସଧୀରେ କାଳି ଫଣି ଆସି କମଳ ପାଦ
ଶବ୍ଦର ଅର୍ଥ ହେଲା ପଦ୍ମ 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 ନୟନ ଧାରଣ କରିଥିବା ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ପ୍ରଭୁଙ୍କର କର ହେଲା ଆଜ୍ଞା ପଦ୍ମଙ୍କର ପଦ୍ମ ପଲାଶ ଲୋଚନ ଲୋଚନ ଆଜ୍ଞା କମଳ ତୋଳିଲେ ସଧିରେ ହଁ ସେଦିନ ଆଜ୍ଞା କାଳନ୍ଦୀ ହ୍ରଦକୁ ଯାଇ ମୋ ପ୍ରଭୁ ଯେତେବେଳେ ପଦ୍ମଙ୍କୁ ତୋଳିବାକୁ ଗଲେ ଗଲା କାଳି ଭଉଣୀ ଆପଣଙ୍କର କାଳି ନାଗ ଥିଲା ସେଦିନ ମୋର କମଳ ପାଦରେ ଦଂଶନ କଲା ଭଗବାନ ନାଟୁଆ ନଟବର ଧାରି କାଇଁଚ ମାଳିଆ ବରଜ ଧୁଳିଆ ପଦ୍ମ ପଲାଶ ଲୋଚନ ତାଙ୍କରି କଥାକୁ ଆଜି କର୍ଣ୍ଣରେ ଶୁଣିବା ବାବା ଯାହାଙ୍କ କଥା ଶୁଣିଲେ ଆପଣ ମାନଙ୍କର ଯମଯାତନାଙ୍କୁ ଭୟ ନଥାଏ ଇଏ ଅନ୍ଧାର ଭିତରୁ ଆଲୋକର ସନ୍ଧାନ ଦେଖେଇ ଦିଏ ଯିଏ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧର ଅଗ୍ରନାୟକ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ଲେଖିଲେ ଭୀଷ୍ମ ଦ୍ରୋଣ ଦ୍ରୋଟା ଜୟଦ୍ରଥ ଜଳା ଗାନ୍ଧାର ନୀଳତ ଗ୍ରାହାବତୀ କୃପେଣ ବହିନୀ କର୍ଣ୍ଣେନ ବିଳାକୁଳା ଅଶ୍ୱସମା ବିକର୍ଣ୍ଣ ଘୋର ମକରା ଦୁର୍ଜୟ ଧନବର୍ତ୍ତିନୀ ଖଳୁ ପାଣ୍ଡବେରଣ ନଦୀ ଯତ୍କର୍ଣ୍ଣ ଧାର ହରି ସାରେ ଏ ବାୟକଙ୍କୁ କୋଉଠୁ ଆଣୁଚଲ ଇଏ କଣ ଆଜିର ବାୟକ କୋଉ ଦିନର ବାୟକ ୟୁଟ୍ୟୁବ ଯେତେବେଳେ ନଥିଲା ଚ୍ୟାନେଲ ନଥିଲା ହଁ 15 ବର୍ଷ ମୋ ସାଙ୍ଗରେ ବାଜା ବଜେଇଛୁ ହଁ ଏବେ ତ ତମେ ହଜାର ହଜାର ଟଙ୍କା ଇନକମ କଲଣି ଭାଇରାଲ ହେଇଗଲା ବେଳେ 8,000 10,000 ନେଲଣି ବାୟକ ପାଳିଆ କହୁଛନ୍ତି ଆମେ 2,000 2,500 ନ ନେଲେ ଯିବୁନି କିନ୍ତୁ 5 ଟଙ୍କାରେ ସେ ବାୟକ ମୋ ସାଙ୍ଗରେ ସାଇକେଲ ପେଲିକିରି ବାଜା ବଜେଇଛି କି ଜନ୍ମରେ କି ପାପ କରିଥିଲା ସେ ଟୋକାଟା ଆଏ କଣ କଣ ଗୋରୁ ଚମଡ଼ାଟାକୁ ଓଧା ହାତରେ ଏଗାଁ ସେଗାଁ ବୁଲିକି କାନ୍ଧରେ ଦେଖୁନ କେମିତିକା କୋଉ ଜନ୍ମରେ କି ପାପ କରିଥିଲା ଦେଖୁନ କେମିତି ଟିପା ପଇଲା ଭଳିଆ ପଡିକିରି ସେ ଢଙ୍କ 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 କରିକି ଯାଉଛି ହଁ କଳିଯୁଗରେ ମୃଦଙ୍ଗ ହେଲେ ଚୈତନ୍ୟ କଣ କହିଲୁ ଚୈତନ୍ୟ ମୃଦଙ୍ଗ ଆରେ ଚୈତନ୍ୟ ପରା ପୁରୀ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ ରହିଥିଲେ ଆଉ ଅଛନ୍ତି ତମେ ପରା ଗାଉଥିଲ କଣ କହୁଥିଲ ଇଏ କଣ ମୃଦଙ୍ଗ ଚୈତନ୍ୟ କଳିଯୁଗରେ ମୃଦଙ୍ଗ ହଉଛନ୍ତି ଚୈତନ୍ୟ ପାଲା ବାଲା ନାରାୟଣଙ୍କୁ ଧରିକି ଆସନ୍ତି ଆଜ୍ଞା ମୟୂର ପୁଛରେ ତିଆର କରି ରାମ ନାଟକ ବାଲା ଫଟୋଟେ ଧରିକି ବୁଲୁଛନ୍ତି ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ସୀତାଙ୍କର ବାବା କାଳି ଦଳନ ବାଲା ସିଏ ତାଙ୍କର କୃଷ୍ଣଙ୍କର ଫଟୋ ଧରିକି ବୁଲିଲେ ଏ ବାବା କୀର୍ତ୍ତନିଆଙ୍କର ଠାକୁର କିଏ ଆପଣଙ୍କର ଆଜ୍ଞା ଆମେ ଆସୁଛୁ ଆଉ ତ ଦିଅ ଆଣୁନୁ ନାଇଁ ନାଇଁ ତେବେ ଦିଅ ଆମର କିଏ ଆଜ୍ଞା ମୃଦଙ୍ଗ ହଉଛନ୍ତି ଦେବତା କଲା ଧେୟା ଚାୟା ବୋଲି ବିୟନି କିରଣ ମୃଦଙ୍ଗର ଏ ଯେ ବିୟନି ନୟନ ଆରେ ମୃଦଙ୍ଗର ଏ ଯେ ବେନି ନୟନ ମୃଦଙ୍ଗର ଏ ଯେ ବେନି ନୟନ କିରଣ ନିମ୍ନରେ ନାସା ରହିଛି ତାର ନିମ୍ନକୁ ମୁଖ ବିରାଜୁଛି ତାର ନିମ୍ନକୁ ମୁଖ ବିରାଜୁଛି ତାର ନିମ୍ନକୁ ମୁଖ ବିରାଜୁଛି ତୁଳସୀ ମଞ୍ଜରୀ ଜଳ ଦେଇକିରି ଆଜ୍ଞା ଅଛନ୍ତି ମୃଦଙ୍ଗ ପୂଜା ହବ କୀର୍ତ୍ତନ ହଉ ବା ନ ହଉ ଖୋଳ ଝାଞ୍ଜ ପଦେ ନାମ ଗାଇ ଆଜ୍ଞା ଖୋଳ ପୂଜା କରନ୍ତି ଚୈତନ୍ୟଙ୍କର ପୂଜା କରନ୍ତି ମୃଦଙ୍ଗ ଉପରେ ତୁଳସୀ ମଞ୍ଜରୀ ଜଳ ଦିଆ ହଉଛି ତମ କର୍ଣ୍ଣାଟକ କ୍ଲାନେଟ ଭାଉଲେମ ଗିଟାର ଅର୍ଗାନ ପ୍ୟାଡ କେତେ ଦାମିକିଆ ଯନ୍ତ୍ର ଜଗତ ଭିତରେ ଅଛି ଅଛି ୟାକୁ କୋଉ ବ୍ରାହ୍ମଣ ଆଜ୍ଞା ତୁଳସୀ ମଞ୍ଜରୀ ଦେଇକିରି ପୂଜା କରିବ ନାଇଁ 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 ତେବେ ପୂଜା ପାଇବାର ଯୋଗ୍ୟତା ମୃଦଙ୍ଗଙ୍କର ଅଛି କଳିଯୁଗରେ ମୋ ପ୍ରଭୁ ହଉଛନ୍ତି ଚୈତନ୍ୟଙ୍କର ଅବତାର ତାକୁ କହିଲା ସିଏ କୋଉ ଜନ୍ମରେ କି ପାପ କରିଥିଲା ଠାକୁରଙ୍କୁ କାନ୍ଧରେ ଧରିକି ବୁଲିଲା ଭଜରେ ମନ ଗୌରାଙ୍ଗ ଚରଣ ଯୁଗଲ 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 ତାର ନାମ ଗାଇ ଡେଇ
ମହେଶ୍ୱର ତାଙ୍କର ନିବାସ ଭଜରେ ମନ ଗୁରୁଦେବ ପରା ପାଲାର ବାୟକ ଭଜରେ ମନ କେତେ କଲମର ଲେଖା ନେଇ ଗାନ୍ତି ଗାୟକ ଭଜରେ ମନ ଦୂରେ ଥାଇ ଗୁରୁଦେବ ହେ ପ୍ରଣାମ ଘେରିବ ଭଜରେ ମନ ଯାହା ଗାଇ ଯିବ ଏ ଦିନ ଗରିବ ଭଜରେ ମନ ସହଜେ କରାଏ ଗ୍ରାମ ଗୋଡ଼ି ମାଟି ଗୋଳାକାର ଭଜରେ ମନ ଗାଇ ଗାଇ ଗଲେ ଗାୟକ ପ୍ରବର ଭଜରେ ମନ ଗାୟକ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ନୁହେଁ ମୁଗଣା ଭଜରେ ମନ କୁଆଡ଼େ ଏବେ ଗଲେ ବାଜୁଛି ନିମ୍ବାର ବାଜଣା ଭଜରେ ମନ ମନେ ଭାବିବ ପ୍ରହ୍ଲାଦ ପରା ଦରିଦ୍ରର ସୁତ ଭଜରେ ମନ ମାଗୁ ନାହିଁ ଜଗବନ୍ଧୁ ଆଉ ଫେରିତ ଭଜରେ ମନ ନାମ ଗାଇ ମହାବାହୁ ଯାଉ ଏ ଜୀବନ ଧନବାଣୀରେ ସୁନା ପାଣିରେ ତୋତେ ଗେଲ କରିବାକୁ ମନ ଗଳମାଣୀରେ ନାଚୁଡଳିରେ ନୋପକାରୀ ତୋରି ବୃନ୍ଦାବନ ଆରେ ମୋର ଧନ ମୋ ଜୀବନ ତୁଇ କାମର ଧନରେ ତୋତେ ଝୁରେ ପରା ରାତି ଦିନ ଧନମାଣୀରେ ସୁନା ପାଣିରେ ତୋତେ ଗେଲ କରିବାକୁ ମନ ବୋଲେଲ ଗଞ୍ଜ ଭଗବାନ ଜୟ हे वरण्य गुणग्राही विवेक महोदय माने से प्रभु आज जगतर नाथ जगन्नाथ कृष्ण कन्हैया आज नवजात बालिकार जजमान महोदय मो बापांकर आत्मा को वैकुंठर स्थान दवा बेले ग्रामवासी महोदय मानकर मोर ज्ञानी बापा मानकर माँ मानकर भाई मानकर समस्त मंगल विधान करिवे प्रभु बोलानंद कबार हरि हरि बोल।